Class 9th Maths exercise 1.6 के मुझे first question is solve the following system of linear equations using inversion method. Solve for the Mamanga using inversion method solve matrix inversion method. First let's study about the matrix inversion method. Let's suppose Mamanga do equation the ax plus by is equal to m and cx plus dy is equal to n. उस दा मंग सर दो लीनियर इक्वेशन दी तब मंग थ्रू मैट्रिक्स संग सॉल्व को मैट्रिक्स इन्वर्जन मंग बाड़म बेसूली को तदी ए एक्स और वाई जिकम कोएफिशिएंट दी तदी न बयो मैट्रिक्स आस्को ए बी सी एंड डी बेज मंग सर वेरिएबल अननोन दी एक्स वाई दा न बयो मैट्रिक्स आस्को कॉलम मैट्रिक्स दी हो जिस मसल दी हो कम दी एम एंड एन दी न बयो कॉलम मैट्रिक्स आस्को एम एंड एन दी तब मंग मैट्रिक्स ए वायु दी तब मंगा कैपिटल एक्स वायु दी तब मैट्रिक्स बी वायु उस मंग से इक्वेशन साजी की ए एक्स इज इक्वल टू बी दिल तब मंगा दोनों सेट तो उस ए इनवर्स वालू ए इनवर्स दी ए इनवर्स इनटू ए नमंग सराजी आइडेंटिटी मैट्रिक्स आइडेंटिटी ऑफ एक्स इज इक्वल टू ए इनवर्स ऑफ बी उस शक्ल मंग यो आइडेंटिटी मैट्रिक्स बल मैट्रिक्स से मल्टीप्लाई को मंग से वापस आगा मैट्रिक्स राशि नो दी साइड मंग से वापस एक्स राशि कैपिटल एक्स दी साइड राशि ए इनवर्स ऑफ बी तासोस दो को ए इनवर्स मंग से बराबरी ए इनवर्स मंग से बराबरी एडजॉइंट ऑफ ए डिवाइड बाय डिटरमिनेंट ऑफ ए इनटू बी दा मंग सरा फार्मूला साज शो यूजिंग इन्वर्जन मेथड दफारा उस पद्धति इस्तेमाल मंगो को मंग बखपल इक्वेशन सॉल्यूशन फाइंड कर मंग सर दा दो इक्वेशन दिलन बे बता मंग मैट्रिक्स पाम क्यूरी को 2 3 1 -1 दा 2 और दा 3 मोलिकल फर्स्ट रो के पर सेकंड रो के दा 1 दलता चकम मंग सर कम 1 -1 दे गम मोलिको बिया बाद एक्स वाई मैट्रिक्स उलिको इज इक्वल टू -1 and 2 उस पति के मंग सर दा मैट्रिक्स ए दे दा एक्स दे दा मैट्रिक्स बी दे मंग सर फार्मूला सर आगे दा मैट्रिक्स एक्स इज इक्वल टू एडजॉइंट ऑफ ए डिवाइडेड बाय डिटरमिनेंट ऑफ ए इनटू मैट्रिक्स बी दी तो मंग इक्वेशन नंबर 1 हुआ दी इक्वेशन नंबर 1 के मंग एडजॉइंट हम पका दे डिटरमिनेंट ऑफ एम पका दे बी पका दे बी मंग सर गिवन दी बी मैट्रिक्स मंग सर दा मैट्रिक्स दे ए मैट्रिक्स में सर दा दे ए मैट्रिक्स पे मंगा सो पॉइंट को डिटरमिनेंट ए डिटरमिनेंट ऑफ ए व्हिच इज इक्वल टू 2 3 1 -1 डिटरमिनेंट ऑफ ए व्हिच इज इक्वल टू 2 मल्टीप्लाई -1 फार्मूले वाला -1 मल्टीप्लाई 3 तदीना मंग सर राशि -2 -3 व्हिच इज इक्वल टू -5 ए डिटरमिनेंट मंग सर आले -5 adjoint of a बराबर राशि adjoint of a which is equal to position बचें शी -1 and 2 और साइन बचें शी -1 and -3 मंग सरा adjoint of a मराले determinant of a मराले दा बोस मंग रावलु पे इक्वेशन नंबर 1 के पुट को पकड़ सरा बा मैट्रिक्स बी हम पुट को मैट्रिक्स बी मंग सरा दे -1 and 2 दा मंग पुट को equation 1 implies that x which is equal to adjoint of a which is equal to -1 -3 -1 and 2 divided by determinant of a which is equal to -5 and matrix b is equal to -1 and 2 -1 and 2 यदि हम राशि x is equal to -1 divided by 5 and -1 -3 -1 and 2 -1 and 2 दा उस मंग सर दो मैट्रिक्स थी दे बम मल्टीप्लिकेशन फाइंड को x is equal to द x का मंग से द कैपिटल x दे 1 divided by 5 this row with this column is equal to -1 multiply -1 plus 1 -3 multiply +2 which is equal to -6 -1 multiply -1 plus 1 2 multiply 4 2 multiply 2 which is equal to 4 then among sarashi -1 divided by 5 then among sarale -5 then among sarale +5
موږ سره x is equal to -1 divided by 5 minus 5 divided by into 5 اوس په موږ دا -1 divided by 5 چې موږ سره کوم دی دا په دې بریکټ دی میټرکس اوردن کې موږ سره راشي x is equal to -1 divided by 5 multiply -5 -1 divided by 5 multiply 5. ندی موږ سره له +1 -1 into -1 +1 and -1 x is equal to 1 and -1 او x matrix موږ سره څه برابر د x matrix x is equal to x and y دینه موږ سره رااله x and y which is equal to 1 -1 چې موږ کمپیریزن دلته وکړو موږ سره د x value راشي 1 and د y value موږ سره رااله -1 دا موږ سره solution رااله of equation 1 of question 1. Part number 2 le موږ سره x plus 2y is equal to -13 and 3x plus 6y is equal to 11. First موږ دا matrix form کې ولیکو 1 2 3 and 6. matrix form څنګه ساتو دا موږ start of this lecture کې خبره کړو بیا به موږ variable والا matrix ساتو x and y بیا به موږ جو چې کوم سره مساوي دي -13 and 11 دې ته موږ matrix A وایو دې ته به x y capital X دې ته به matrix B وایو موږ سره فارمولا راغلی و x is equal to adjoint of matrix A divided by determinant of matrix A into matrix B دا موږ سره فارمولا راغلی و د x فایند کولو لپاره په x کې بیا موږ سره x and y دي اوس به موږ determinant of A فایند کوو فرست به موږ determinant of A فایند کوو چې د determinant of A موږ سره not equal to 0 بیا further موږ سره کوو چې موږ سره دا equal to 0 راځي بیا equation به موږ سره سالو کیږي د دې بیا موږ سره solution exist کیږي نو فرست به موږ determinant of A فایند کوو determinant of A which is equal to 1 2 3 and 6 دا به ملټیپلای کوم موږ سره شي 6 فارمولا والا ماینس او دا به ملټیپلای کو 6 determinant موږ سره له 0 A determinant is equal to 0 د دې مطلب دا شو چې موږ سره کوم matrix A دا موږ سره یو singular matrix موږ دا خبره کړې و چې singular matrix موږ سره inverse نه فایند کیږي نو موږ به دا وایو چې موږ سره کوم given equation دی د دې solution exist کیږي نو